आवेला जे आई अपन जोना भी रही गाना अपने मन से भजन भक्ति उमाई के करेला। हर प्रकार के हर गवैया गावेला हो। बाकी माई के गीत से पहले कोनो भोजपुरी तर्ज लागल बा। कोनो नंद हो जाई बाड़ी जे के लोग कहेला नंदी हो जइया। वो अपने में बातचीत कैली है भैया। हाँ अपने में कुछ कहली बातचीत हो। बाकी का कहे मजाक रहो मारे बुढ़वा। बाकी कहे का कहे सहना ना सना ना बहे सहना ना सना ना बहे बहे पुरवैया हो। सहना ना सना ना बहे बहे पुरवैया हो। कही दा भौजी भैया कही दा भौजी भैया करी दे मोर गावना हो। जी कितना सुंदर बात लिखले बानी हो। कहे बका गरीब धरा जके नाही रहले ललनवा हो। धरा जके नाही रहले ललनवा हो। धनवाया पार बीते धनवाया पार बीते दुखवा में दिनवा हो। भैया आगे के मत भागा जा। आकी मिठाई के चिंता हेलो भैया ताक के बजा बजा मारते बा। आकी मिठाई पे चिंता बा तोही पछते रसगुल्ला खाइबा का। हां अभी मिठाई खइला तो पेट ना भरल का। बाकी कहे बा का बाबा ए भैया जेकर हम ना बतानी गरीब हो द राजा ए बाबू राजा रानी के कौनो लइका ना रहले। इतना दुखी इंसान रहले कि जहाँ लोग जाता है लोग ताना मारे बाज बाजिन कहे बजवा बजनिया लोग नाम रख के बुलावे हो। बाकी देखी वहाँ की कहानी में कितना सुंदर भाव मिलता। कहे बता गरीबो धरा जके नहीं अरे रहले ललनमा हो। अरे धनमाया पार बीते अरे धनमाया पार बीते दुखवा में दिनवा हो। उनके रानी के उनके पत्नी के क्यों समझावल कि हे बिटिया हेसन तहर उम्र हो गई आज ले कोनो लइका ना भइले कोनो ऋषि
ऋषि मुनि के पास जा, कुछ वरदान मांगो, तपस्या करो बाबा, जरूर तहर के कुछ तो कहीं लिखल होई तो मिलबे करी। बाकी देखी अंतरा में का बताए बात का कहे बा, अरे रानी मालिनी कसे अब, अरे ऋषि से कहे कहानियां, अरे लोगवा कहे लाए बाबा, अरे हम के बजी कहताया बरिस के लोगड़ा भैले बाधयानवा हो, हे बाबू पुरानी रहली उहे कश्यप ऋषि के पास गईली, तपस्या कैली बाबा, आ जाके वो बाबा के चरण पे गिर गई कि हे बाबा, हम जहाँ जानी जौने गली से हम गुजरे ने वहाँ के लोग हमके बाज बाजिल कहला, अगर हमने के दोनों पति पत्नी साथ में जाएंगे तो हम दोनों के नाम बदनाम होला, हमने के ऐसन काहे फूटल करम आप लिखनी, अगर हमने के किस्मत में इतना बड़ा खोट बा तो हम क्षमा कर मांगतनी, हे बाबा कहीं से कहीं ना हमके एगो वरदान दे दी, एगो पुत्र दे दी। बाकी देखी वो बाबा को वहाँ के वो जो बिटिया रही उनके वरदान रहले, एगो पुत्र भइले, बाकी कहे बा का, अरे सृष्टि के पुत्र एगो, अरे बड़ी जागी कैले, अरे राजा के वही दिन खुशियां मनैले, पाँच साल के बाद मारी गईले ललनमा हो, बाबू और देखी इतना जोग फिल्म कैले के बाद वो बिटिया के कहीं से कोनो जोग भइबो तो कैले बाबा, बाकी के नजर लग गई ई कहानी के अंदर आप लोग पैबे करत जान। एगो जब पुत्र भइले ये बाबू राजा इतना खुशी भइले, इतना खुशी मनोले बाबा कि लगे कि हमें ना खुशी कोनो दुनिया में लोगवे ना बहू, कहा के लेके समा सहन घाट गई संस्कार करके वही रह रोवत रोवत बीत गईले, रोवत रोवत बीत गईले दुखवा में दिलवा हो, ए बाबू
वो जो राजा रहले बाबू लइका के लेके जब लइका इनके मर गईले बाबा कितना दिन के बाद वो बबुआ भइला ले बाबू वो लइका मरले के बाद अब तो बाप के दिल इतना छोटा हो गई हो वो लइका के लेके शमशान घाट पे गईले और शमशान घाट पे गईले बाबू लेके बैठ के रोवत अड़े और रोवत अड़े कि हाय हमर करम फूटल किस्मत कितना दिन के बाद भगवान दर्शन देले दिखौले आ हमसे तुरंत छीन ले ए बाबू वही लड़का के लेके रोवत रहे आ दाह संस्कार कह के वही रह गई बाबा बाकी अंतरा में कुछ और कहे बोल का जब वहाँ पे जीत बैठ के ठान डाले कि हम घरे ना जाए बाबा बिना हमके अगर कुछ ना मिली यहाँ से ए बाबू जब देख ले अग्निदेव कि इतना पुजारी इतना प्रेम की कथा इंसान यहाँ पे हमके अगोरता और जब वहाँ के गोरले के बाद ये बाबू देखी का भइल भगवान के मानस कन्या अरे बिहली दर सहनावा दुख भरी रात कैले उतारो देखी आई तो खुशी ना करी बाकी भैया की ओर से 51 पुरस्कार आइल बा उनकी नमस्ते सलाम प्रणाम बा बाकी देखी भगवान की मानस कन्या पहली दर्शन बा ए बाबू उनके जिद ठनले के बाद अग्नि देव प्रगट भइले जो देता रहले और उनके देख रेख में बतौले कि हे बाबू इतना मन थोर मत कर तोहरे नसीब में अभी कुछ बा और वही एक बेटी दहना ए बाबू जेकर मानस कन्या नाम से जाना जाला और जब इनके देहले तो देखी अपने बिटिया के लिए कितना खुश भइले बाकी कहे बका बिहली वरदान होई है बिहली वरदान होई है तोहरो ललना हो वो बतौले कि देखो तोहरो वरदान हो गईला हुई है अभी भी आके जाके हो सकेले और जब उनके दहले बाकी देखी कहानी में और कितना सुंदर लिखाई बा कहे बका अरे बिहली वरदान होई है बजाओ करो मर्दी कहे रुक जाता जान बिहली वरदान